रहूं थोड़ी देर पहिली 2 इतिहास 16:9 के बारे में, जे कहिथे, परमेश्वर के दृष्टि सबो पृथ्वी ऊपर तेकर सेती फिरत रहिथे, ओला खोजे बर जेकर मन ओकर डहार निष्कपट रहिथे। अउ फेर ये कहिथे, जेकर हृदय ओला अपन सामर्थ देखाथे। मोला बने लागिस कि वचन ई नहीं कहथे, परमेश्वर के दृष्टि सबो पृथ्वी ऊपर तेकर सेती फिरत रहिथे, ओला खोजे बर जे ओला अपन सामर्थ देखाथे, जेकर पेशकश बने हे। मैं अपन जीवन के काफी बरस बने पेशकश करे में लगा देंव, ई सोच के कि शायद यदि मैं बने हंव, त परमेश्वर मोर बर अउ ज्यादा करही, अउ ज्यादा, अउ या शायद यदि मैं बने होत हंव, त मोला ई पता चल जाथे कि मोला कुछु चाहे रिहिस। ई मोर बर बने खबर रिहिस, अउ उम्मीद है आप बर बने खबर होए कि परमेश्वर पृथ्वी ऊपर खोजत हे ओला, जेकर द्वारा उ काम कर सकय, कोनो जेला ओ आशीष दे सकय, कोनो जेकर द्वारा वो अपन सामर्थ दिखा सकय। उ ऊंचा नहीं खोजत हे, जेकर पेशकश बने हे, काबर कि वैसे ही नहीं होवत हे। उ ओला खोजथे, जेकर करा एक ठन बिना दोष दे वाले सही अउ बने हृदय होए। सच त ई हवय, मोला वचन अउ अनुभव ले ई पता है कि परमेश्वर ला कोनो ऐसे चाही जे थोड़किन गलती करे, फेर जेकर हृदय सही होए, फेर ओकर जे सबो कुछ सही करे, मोर मतलब, उ त अतका ज्यादा धार्मिक है, ओला त सब पता है, उ सबो नियम के पालन करथे, सबो आदेश के, फेर ओकर करे एक ठन गंदा से बेकार बुरे दिल है, अउ का बताऊं मैं, परमेश्वर ला हमर बने पेशकश के परवाह नो है। जैसे हमन ला लगथे, मोला हमेशा लोग मन कहिना पसंद है, ते परमेश्वर बर सरप्राइज नहीं हव। ओला पता रहिस, ओला का चाही, जब ओहा आप ला पाइस, मैं परमेश्वर बर सरप्राइज नहीं हूँ। ओला पता रहिस, ओला का मिलत हे, जब ओहा मोला बुलाइस। ओ नहीं कहिस, "ठीक है, जाए, सब ठीक हो जाओ या चले जाओ।" वैसे तो मैं वो करथों, जेकर से मोला सरप्राइज मिलथे, अउ मोला सुरता के रखे ल पड़थे कि परमेश्वर सरप्राइज नहीं है। ओला पता रहिस, ओकर से पहिली जब ओ ह मोला यीशु मसीह द्वारा ओकर संग एक ठन बने संबंध बनाए दिस। फेर मोला लगथे, बड़का आप ला पता है, हमन लोग मन ला ये कहत होत सुनत, "हाँ, मोर हृदय सही है, हृदय सही है।" अउ यदि एक ठन बने हृदय है, जे मिल सकथे, त मोला एक ठन चाही, अउ मोला यकीन है, आप घलोक अइसने हव। त मैं ह सोचेल शुरू करें एक ठन बने हृदय के गुण के बारे में सोचना। अउ सच बोलंव त परमेश्वर ह मोला ये छोटे से संदेश दिस, एला ज्यादा देर नहीं लगिस। अउ आज रात मैं आप ला अपन हृदय के जांच करे बर आमंत्रित करथों, हर एक बात संग कि ताकि आप खुद ले पूछो कि आप उस क्षेत्र में कोती हो, का उही उ क्षेत्र है जिहां आप ला प्रार्थना करे ल चाही, परमेश्वर ले वहां पर बढ़े बर पूछे ल चाही? काबर कि यदि हमन नहीं चाहथन कि हमर हृदय परमेश्वर के डहार ले सही है, अउ मैं कह सकथौं कि जतका सही हमर हृदय है, हमन अतेक बने पेशकश देखबो। फेर देखव, आप अपन पेशकश ला बेहतर बना सकथव, अउ फेर भी घलोक आपके हृदय साफ नहीं हो पाही। फेर परमेश्वर के डहार आपके हृदय बने होए एक ठन बात बतावत हव, आप परमेश्वर ले मया करथव, आप उ केवल चाहत हव जे परमेश्वर चाहत हे। आप परमेश्वर के सेवा करे ल चाहत हव, लोग मन के मदद जे परमेश्वर संग चलथे, बस चलत रहत होए अउ नहीं रहे ल चाहत हव उ लोग मन संग जेला आप कह सकथव कि ओकर हृदय बने नहीं है। आप मन में से कतेक झन ला ई पसंद है? आप तो मैं ओकर दिल के धड़कन ला अउ ज्यादा तेज होए के बारे में बोलत नहीं हूँ। मैं सोचथों, कतेक घांव जब हमन हृदय के बारे में बात करथन, हमन उ शब्द के व्यवहार संग बदल लेथन। कतेक घांव जे हमर हृदय में, हमर व्यवहार में आ जाथे। तो पहली चीज जेकर बारे में बात करथों, आध्यात्मिक है। आप बढ़थो का? आप ई बरस अलग हव? अतका आप पाछू बरस में रहे हो, का आपके व्यवहार बने है, जबकि आप बने नहीं हो? का आप अभी बने व्यवहार करथो, जबकि 5 बरस पहली या 10 बरस पहली करत रहे हो? या आप उही हालत में हो, जेमे ह अपन आप ला पाए रहे हो, जिहाँ हर घांव कलीसिया में जाते हो, मानत रहे हो कि यीशु ह मोर बर मारे गिस? मैं सच में कह सकता हूँ कि मैं मानत रहे हूँ कि मैं मर जाते हूँ, तो मैं स्वर्ग में जाते हूँ। मोला पता रहिस कि मैं अनुग्रह द्वारा बचाए गे रहे हूँ, एक अउ कर्म द्वारा नहीं बचाए गे हूँ। फिर मैं कह सकता हूँ, बढ़त नहीं रहे हूँ। मैं कलीसिया जाते हूँ, घर जाते हूँ, कुछ नहीं बदलिस। परमेश्वर ले हमर रिश्ता एक ठन रविवार के सुबह के कार्यक्रम के बारे में नो है। ई 45 मिनट के बारे में नो है, ई 1 घंटा या 1.5 घंटा जे हमन एक ठन इमारत में बिताथन, एक तरह के नियम या रीति ले गुजरत होए, अउ फेर ई हवय परमेश्वर हमर जीवन के हर एक क्षेत्र म आय दे के बारे म, ई बढ़े के बारे म हे। अऊ मैं कह सकथंव कि यदि आप नियमित रूप म कलीसिया जाथव अऊ बढ़त नइं हव, त फेर ओ कलीसिया म कुछू गड़बड़ हे, जिहां आप जावत हव, या आप म कुछू गड़बड़ हे। अऊ यदि मैं आप होतेंव, त मैं पता लगातेंव कि का बात हे। अऊ यदि ई बात हे, त आप ला पछतावा होए ल चाही। अऊ परमेश्वर ले कहिना चाही कि समय आ गे हे कि आप संतुलन बना लेव अऊ सबो कुछू बाहर ले आओ। अऊ यदि कलीसिया हे अऊ वो आप ला कुछू भी सिखात नइं हे, त आप ला जरूरत हे बस कहूं अऊ जाए के, जिहां पर परमेश्वर के वचन आप ला सच में चुनौती दिही। पूरे सुसमाचार ला सुनव, परमेश्वर के वचन के सच्चाई जानव। आप ला बस बने नइं लगे ल चाही जब आप घर, घांव, कलीसिया जात हो, कभू आप ला सामना घलो करे ल होही। कभू-कभू आप ला आध्यात्मिक नाव ला चलाए ल पड़ही, कभी आप ला सही करे ल होही। ई सब के बीच हमन ला प्रोत्साहन के जरूरत घलोक हे। हमन ला मया चाही, मया पाना हे, हमन ला ज्ञानवर्धक होना हे। उहां जाओ जिहां पर आप ला वचन के बड़ हिस्सा मिल सकय भाई। बस एक ठन पैसिफियर या दूध के बोतल नइं, हर हफ्ता, हर हफ्ता दर हफ्ता यदि आप गलत जगह ऊपर बढ़थव, त आप ला उहां जाए ल होही, जिहां आप बढ़थव। मोला यकीन हे कि हमन सबो सोचथन, हमन बढ़त नइं हवन। ई त ओ कलीसिया हे, फेर पहिली मैं आप संग शुरुआत करे ल चाहत हों, मैं ह सिद्ध करहूं कि आप ऊ करथव, जे आप कलीसिया में सुनथव, काबर कि न जाने आप का सुनथव, यदि आप ई नइं करथव, आप बढ़े वाले नइं हो। मैं ह कहूं, आप कलीसिया में जे कुछ सुनथव, यदि वो नइं करथव, त आप बढ़े वाले नइं हो। जे भी आप आज इहां पर सुनहू, यदि आप नइं करथव, आप बढ़े वाले नइं हो। अऊ परमेश्वर आप ला ई करे में मदद करही। ऊ वाक्य हे, जेला मैं चाहत हों कि आप हटा देवव। मैं कुछू नइं कर सकथंव। अब त ई त बड़ मुश्किल हे। आप ला ई दू वाक्य ला हटाए के जरूरत हे। जे भी परमेश्वर आप ला करे बर कहिथे, वो हमन ला शक्ति दिही अऊ साहस दिही करे बर, यदि हमन ओला पुकारेन अऊ ओकर ऊपर निर्भर रहेन। हमन ला ई कहिना बंद करे ले, "ई त बड़ मुश्किल हे, बड़ मुश्किल हे, मैं कुछू नइं कर सकथंव, मैं कुछू नइं कर सकथंव।" ए शक्ति ला चुराए वाले बहाना हे, बंधु, जे हमन ला रखही उही जगह ऊपर अऊ हमन ला बढ़े ल नइं दिही। हमन ला ई कहे ल होही, "मैं वो सब कर सकथंव जो परमेश्वर करे बर कहिथे, मसीह के द्वारा जे मोला शक्ति देथे।" मैं एक ठन बने हृदय के संग एकर बारे में फिकर करत रहेंव, काबर कि मैं लोग मन ला प्रचार करत हुए देखथंव, पता हे, परमेश्वर चाहत हे हमन बने रहेन, जइसे कि स्वर्ग में आपके ददा बने हे। हमन एला स्क्रीन ऊपर दिखाए वाले हवन, अऊ मैं बताए ल चाहत हंव, जे विस्तारित बाइबल कहिथे, तोला फेर बने रहे ल होही। अब मैं उहां आवत हंव, मैं मुश्किल में हंव, फेर मोला ई पसंद हे। बढ़ना एक ठन पूरा डहार ले दैवी भाव के परिपक्वता में, मन अऊ व्यक्तित्व ले सही गुण के ऊंचाई तक पहुंच के अऊ अखंडता, जइसे तुम्हर स्वर्ग ददा उत्तम हे। त हमर करा इहां पर परमेश्वर हे, जे बने हे, वो हमर उदाहरण हे। अऊ ई बिंदु ले आगे जाना हे। प्रेरित पौलुस ह कहे रिहिस, ओह बने होए वाले बिंदु तक आगू चलते रिहिस। यदि आपके व्यवहार म सुधार नइं हे, त आपके हृदय में कुछ बहुत बड़ खराबी हे, बंधु मन, मैं सच्ची कहथंव। आप ला यकीन हे, आप सबो अइसने करथव या आप आज रात ई इमारत म नइं होथव। आप मन में से ज्यादातर, यदि आप ए कार्यक्रम के पहिली 2 मिनट में बैठ चुके हो, त आप ला अपन जीवन में बदलाव लाए बर दिलचस्पी हे, आप ला थोड़किन बढ़े में दिलचस्पी हे, या आप इंतजार करथव ई देखे बर कि मैं कोनो पागल या अइसे कुछ हों। फेर आप ला पता हे, यदि आप बस धीरज रखव, त शायद परमेश्वर आपके हृदय में कुछ डाल सकी, जेकर से आप ला सच में बड़े फरक पड़ही। मैं अपने व्यवहार में बने होए ल चाहत हंव, फेर मोला पता हे, मैं उहां पर महिमा के कुछु रद्दा में पहुंच सकथंव। मैं पढ़थंव, परमेश्वर मोर संग कुछु करथे, मैं पछताथंव, मैं प्रार्थना करथंव, मैं थोड़किन अऊ पढ़थंव, परमेश्वर ऊपर मैं विश्वास करथंव, अऊ फेर जल्दी मोला अपन अंदर बदलाव नजर आना शुरू हो जाथे। अऊ वो 35 बरस ले चलत आवत हे, अऊ मैं नइं चाहत हंव कि रुकय। यदि सोचथव कि आप वो मुकाम तक पहुंच जाओ, जिहां पर परमेश्वर आपके बारे म कुछु करे वाला नइं हे, त आप पूरा डहार ले गलत हव। अऊ सबले बने उम्मीद हवय कि ई ना होए, काबर कि आप संग सबले बुरी चीज ई हो सकथे कि परमेश्वर आप ला अकेला छोड़ दे अऊ आप जइसने हो वइसने रहो। आमीन। पौलुस ह कहिस, "बने स्थान ऊपर पहुंचे नइं हंव, फेर मैं उहां बढ़थंव।" अऊ एक ठन चीज जे ओह कहे रिहिस कि जाय देव, जे पाछू रह गे हवय, अऊ आगे बढ़व। वो आगे बने चीज डहार जे आगू हे, अऊ हमन बात करबो ओकर बारे में एक मिनट में। पहली पतरस 2:2 कहिथे, "परमेश्वर के वचन ला चाहो, ताकि ओकर द्वारा उद्धार पाए बर बढ़त जाओ।" मोला तो एकर से बने कुछु भी सुने में बने नहीं लगथे। ई इमारत में 10,000 लोग मन हे, अउ बाइबल में पन्ना पलटथे, जब मैं एक ठन वचन पढ़थों। इही लोग मन हे, जेला परमेश्वर के वचन के चाह हे, एकर से खूबसूरत कुछु नहीं हे कि आप जल्दी ले जल्दी अपन बाइबल ले लो अउ परमेश्वर के वचन आप पर छायल शुरू हो जाए। आज जहाज ऊपर मैं पढ़त रहूं भजन संहिता, अउ मैं ह अपन बाइबल में बड़ कुछु रेखांकित करे हूं। आप मन में से बड़ झन घलोक करथे। फिर जब मैं पढ़त रहूं, मैं अपन सबले मयारू वचन मन ला पढ़त रहूं, अउ मैं सच्चाई संग कह सकथों कि मोला लगिस कि मोला कुछु खवाए जावत हे। त ऐसे है कि परमेश्वर के वचन पूरे विश्व में सबले बने चीज है, काबर कि ये आम शब्द नहीं है, ये शब्द मन में शक्ति भरे हुए है, परमेश्वर के हुए अउ ओकर अभिषेक ले भरे हुए है। यीशु ह वचन है, जे देह में है। त जब आप परमेश्वर के वचन में जाथव, त आप सच में यीशु संग बात अउ मेल मिलाप करथव। यीशु संग बात अउ मेल मिलाप बहुत अचंभित करे वाले बात है भाई। अब देखो, हमन आगे बढ़थन। इफिसिया 4:10-12 में बाइबल में कहिथे कि परमेश्वर ह सेवकाई के तोहफा हमन ला दे है। प्रेरित, एक भविष्यवक्ता, पास्टर, शिक्षक, सेवकाई के तोहफा, ताकि हमन बढ़ सकन अउ हमन समझदार हो सकन, ताकि हमन बाहिर जाके काम कर सकन सेवकाई के। परमेश्वर ह आप ला पास्टर दे हे सिखाए बर, आप ला बदले म मदद करे बर। का आप बढ़थव? का आप उही पहाड़ के एती ओती घूमथव? पाछू 25 बरस ले, पाछू 25 बरस ले, अउ आप बहुत जिद्दी हव परमेश्वर के चीज करे बर। का आप एकर से आगू बढ़ सकथव? एक ठन बने हृदय संग, ऊ हे जे सच म, सच म बढ़े ल चाहत हे, ओमन ला सच म बदलाव चाही। वो परमेश्वर ला बदलाव बर कहिथे, परमेश्वर ले। वो कहिथे, "ओकर जांच करव अउ ओला ओकर जीवन के उ क्षेत्र ला देखाव, जिहां ऊ बदल सकथे।" एक ठन बने हृदय वाले इंसान कोनो दूसर ह कुछु गलत म नइ खोजे हे, ई सोच के कि ऊ त बिल्कुल सही है। मोला सुरता है, जब मैं कलीसिया जाए वाले दिन में रहेंव, कलीसिया जाना अउ घर जाना, कलीसिया जाना, घर जाना, कुछु बदलिस नहीं। अउ परमेश्वर ह मोर जीवन ला छुइस अउ मैं वचन ला पढ़े ल शुरू करेंव। मैं चाहत रहेंव कि सब डेव ऊपर लागू कर देंव। जतका ज्यादा पढ़तेंव, मोला पता चलतिस डेव के बड़ प्रॉब्लम है। मैं डेव ला बदले बर प्रार्थना करत रहेंव। परमेश्वर ह सच में मोर हृदय ले बात करिस अउ कहिस, "डेव में प्रॉब्लम नहीं है।" अउ मोला पता नहीं चलिस कि ऊ मैं रहेंव, त कोनो दूसर ला बदले से पहिली आप ई देख लो कि आप बढ़त हव कि नहीं बढ़त हव। अउ आप परमेश्वर ले पूछो कि आप ला बदले। दूसर चीज जेला मैं मानथव जी, हमन ला एक ठन बने दिल वाले इंसान मन नजर आही कि वो पूरे तरह ले समर्पित है। कोनो ठंडा नजरिया नहीं, कोनो आलसी नहीं, कोनो ठंडा नजरिया नहीं, समर्पित है पूरी तरह ले, पूरी तरह ले समर्पित, समर्पित। कोनो ठंडा नजरिया नहीं, कोनो आलसी नहीं होवत हे, आधा पका, आधा पका व्यवहार। परमेश्वर ओकर से खुश नहीं होथे जे आधा रद्दा पहुंचे, जिहां ओला पहुंचाय ल चाहत हे। आधा रद्दा ई ठीक नो हे, हमन ला पूरा रद्दा जाय ल होही परमेश्वर संग। बड़ झन सही दिशा में निकल पड़थे, परमेश्वर संग काम करे ल चाहत हे, समस्या ला हल करे में या उ समस्या ला ओकर जीवन में या ओकर ऊपर हावी होए ल, ई त बने हे। अउ जब तक उ एकर बारे में बात करथे, फिर जैसे थोड़किन मुश्किल आ जाथे, थोड़किन त्याग के दरद, तब अचानक ले उ जिहां ले आए रिहिस, उहां वापस चले जाथे भाई, वापस जाथे। आप ला ई छोड़े ल पड़ही जब मुश्किल होए, आप ला आगू बढ़े ल होही। काबर कि उ दर्द के दूसर डहार जीत हे, जीत दूसर डहार हे। आज आप ला अनुशासन के दर्द मिलत हे या काली आप ला पछतावा के दर्द मिलही, त कोन से चाहू आप भाई? मैं ह कोनो से फेर ई हफ्ता कहूँ, मोला नहीं लगथे कि मोर बर एकर से बने दुख के बात हे कि मैं एक ठन बुजुर्ग इंसान ला देखों, जेकर बारे में आप ला पता है कि ओकर कुछु बरस बाकी है अउ ओकर जीवन म पछतावा है। आप नहीं होयल चाहू। ये आप नहीं होयल चाहू, है ना? यदि आप एकर बारे म सोचहू, अभिच्चे आप ला सही चुनाव करना है, अभिच्चे। अनुशासन हमेशा आसान नहीं लगथे। वो इही पल में खुशी भरे नहीं लगथे, फेर बाद में ई एक ठन फसल देथे भई हमर जीवन म, यदि हमन सही चुनाव करेन त। रोमियो 12:1 शायद वो कहिथे, जे मैं कहिथों, तेकर सेती भाई मन, मैं तोर से परमेश्वर के दया सुरता देवा के बिनती करथों कि अपन शरीर के बलिदान करके चढ़ावव, अपन सबो सदस्य अउ विभाग, सब सदस्य अउ विभाग, एकर मतलब आपके आँखी, आपके कान, आपके मुँह, परमेश्वर चाहत हे आप समर्पित हो। बकवास सुने बर, बकवास सुने बर नहीं, वो चाहत हे हमन समर्पित होवन, बात सुने बर नहीं, अउ बुरा बोलना पीठ पाछू अउ कहानी बनाना नहीं। वो चाहत हे कि आप समर्पित नहीं हो, खाए के मेज ऊपर कोनो ला एक ठन गंदा से चुटकुला सुनात होय अउ फेर ओकर ऊपर हंसना, काबर कि आप ला अइसे नहीं लगत हे कि आप उ ग्रुप के हिस्सा नहीं हो, आप बड़ शांत हो। उ चाहत हे हमन पूरा डहार ले समर्पित होवन। वो नहीं चाहत हे कि हमन रविवार के कलीसिया जाएन अउ परमेश्वर संग रविवार के सुबह वाले बात होय अउ बाकी के हफ्ता हमन वैसे लोग मन बन जाएन, जेकर परमेश्वर संग संबंध नहीं हो सकत हे। हमन ला समर्पित होना है भाई, पूरा। हमन ला समर्पित होना है। पवित्रित, पवित्रित शब्द के मतलब है परमेश्वर के उपयोग बर अलग हो। अउ आज रात ही समाप्त होए से पहली मैं लोग मन से पूछे वाले हूँ, यदि आप पूरा डहार मसीह ले समर्पण नहीं करे हो, देखो, पहली इहाँ अल्टर ऊपर लोग मन आए रिहिस, अउ बड़ झन लोग मन आए, बड़ अकन लोग मन, कतेक झन त हाथ ऊपर करके कहिस कि मसीह ला उद्धारकर्ता के रूप में पायल चाहत रहिस। फिर का आप पूरा समर्पण बर तैयार हो? पूरा समर्पण। आज रात इहाँ बड़ अकन महान लोग मन हे, जे बड़ समर्पित हे। फिर आज इहाँ पर उ लोग मन हे, जे मन पूरा डहार ले समर्पित होए के बारे में सोचे नहीं हे। जैसे मैं कहेंव, पहली हमन यीशु ला लाके हमर स्वार्थी, पापी, बेवकूफी वाले जीवन शैली में डाल नहीं सकथन अउ सोचो कि स्वर्ग में जाए के ई हमर फ्री टिकट हे। हमन ला समर्पित होयल चाही अउ स्वर्ग में जाए के हमर रद्दा हमर बने काम के वजह ले नहीं होही। फिर मोला आप ला सच में कहना है, यदि परमेश्वर संग आपके संबंध सही है, आप खुद के मदद नहीं कर सकथो भाई। आप बढ़ेल चाहत हो, यदि आप बढ़ेल नहीं चाहत हो, तो एक ठन हृदय समस्या है। अउ यदि आप समर्पित नहीं होयल चाहत हो, तो फिर ई हृदय समस्या है, कुछ गड़बड़ है। यदि आप पूरा डहार ले समर्पित नहीं होयल चाहत हो, अउ मैं कतेक बरस तक एक मसीही रहेंव, पूरा डहार ले समर्पित होए ले पहले, का मैं स्वर्ग जातेंव? हाँ, मैं मान सकथों, मैं जात हूँ, पर मैं आज रात आपके मदद नहीं कर रहे होतेंव। मोर करा उ खुलासा अउ विजय नहीं होतिस, जे मोर जीवन में आज हे। एक ठन मसीह होना ई नहीं है कि आप स्वर्ग में पाछू के दरवाजा ले भीतर आ सकथो, या नहीं है कि आप कैसने जीवन जियल चाहत हो। आप कैसने अपन जीवन जियल चाहत हो? तो अब हमन का करबो? मैं बतावत हूँ, मैं अतका थक गे हूँ ई दुनिया ले, अउ जैसने लोग मन व्यवहार करत हे, अउ सब ई व्यवहार करत होय कि जैसे परमेश्वर दुश्मन है अउ हर चीज में ओला हटा दे के कोशिश। ओ, एकर से मोला गुस्सा आवत हे रोजाना जब मैं जीवत हूँ। मैं थक गे हूँ लड़ाई अउ लड़ाई के अफवाह ला सुन सुन के, अउ दंगा अउ ई सब हादसा अउ भयानक चीज जो होवत हे। मैं कतका चाहत हूँ कि मैं देखों लोग मन ला परमेश्वर ला पुकारत होए अउ फेर से परमेश्वर डहार आ जाओ। ई स्वाभाविक हे कि चीज मन त बर्बादी डहार जाए वाले हे भाई, जब तक हमन फेर से परमेश्वर ला नहीं पुकारेन। एकर बर कोनो बुद्धिमान लोग मन के गुट के जरूरत हे। ई मुश्किल नहीं हे। जैसे ही लोग मन परमेश्वर ला पूरा समर्पित हो जाही, आपके जीवन में चीज बदलेल शुरू हो जाही। अउ यदि आप पूरा समर्पित नहीं होत हो, तो फिर जैसे पौलुस अउ रोमियो ला कहे रिहिस, मैं बिनती करथों कि अपन शरीर ला जीवित अउ पवित्र अउ परमेश्वर ला भाए वाले बलिदान ला चढ़ाओ, इही तुंहर आत्मिक सेवा है। समर्पित करो अपन पैसा, अपन समय, अउ हाँ, जब आप पैसा अउ समय के बात करथो तो लोग मन, ओ, हो, आप करा कुछु नहीं होत यदि परमेश्वर आप ला उ नहीं दे होतिस। त आप काबर डरथो कि थोड़किन दे मांगे वाले हे? जो भी परमेश्वर मांगथे, कभू भी आपसे कुछु लेके कोशिश नहीं करही। वो बस चाहथे कि आप एक ठन बीज बो, ताकि वो आपके जीवन में बड़े फसल लेके आही। परमेश्वर के आज्ञा ना मानना बेवकूफी है, जब दे के बात आथे। हमन कैसे कह सकथन कि हमर हृदय परमेश्वर ले भरे होए है अउ कभो कुछु देल नहीं चाहते? देना अउ मसीही जीवन अलग नहीं है। अपन समय देव, मदद देव, तारीफ देव, प्रोत्साहन देव, आप ला दे बर जियल होही। सोच के समर्थन करना। आज रात निर्णय ले लेवव, मैं आलसी नहीं बनहूं, ठंडा नहीं, आधा पाछू के दरवाजा ले घुसे वाले मसीही नहीं बनहूं। कुछ भी झन रोकव, पूरा डहार, पूरा डहार समर्पित हो जाओ, बढ़े से समर्पित हो जाओ, समर्पित हो जाओ, सेवा करे से, दे बर परमेश्वर के वचन ले समर्पित हो। बाइबल कहिथे कि जब परमेश्वर बर बलिदान देल जाथे, ओकर द्वारा जो समर्पित नहीं है, वो मरे होए बलिदान है। दूसर शब्द में, यदि आप रविवार के कलीसिया जाथव अउ दान म थोड़किन देथव, या आप कोनो कमेटी ऊपर काम करथव, शायद आप कुछ मनावत हो या कुछ बधाई देत हो या काम के दिन, फिर हर 3 महीना बाद आथव, फिर अउ परमेश्वर ले समर्पित नहीं हो, आप गलत बात सोचथव। आपके मुंह परमेश्वर ले समर्पित नहीं है। आप बैठ के हर कोनो के बुराई करथव। मैं भी घलो कर सकथव। हमन सबो दोष आप ला नहीं देवत हन। आप अइसने हो सकथव, आप समर्पित नहीं होथव। कभो मोला फेर ले समर्पित होना है, मैं उस क्षेत्र में शक्तिशाली हो जाऊं और फिर मैं फिसले लगथव। आज मैं हा खुद ला सुनेंव कोनो बात के बारे में व्यवहार रख के, अउ मैं हा जांचेंव और सोचेंव, जॉयस, तोला तो एकर से ज्यादा पता है। मोला कमरा में जाके पछतावा होए लगिस, मोला परमेश्वर संग ई सही करना रहिस, अउ मोला उस क्षेत्र में व्यवहार फेर से समर्पित करे ल पड़िस। एमे कुछु गलत नहीं है, हमन वो पूर्णता के जगह ऊपर आत नहीं हवन। फिर परमेश्वर आपके हृदय ला देख लेथे। यदि आप चाहत हो सही करना, मैं आपसे कुछु कहे ल चाहत हो, यदि आप ला नहीं लगथे कि आप कभो कुछ गलत करथव, आप बड़ दुखी हव। यदि आप बर ई कहना मुश्किल है कि मैं गलत हूँ, तो आप ला तीन घाव प्रार्थना करे ल होही। आप ला ई कहे ल होही कि मैं गलत हूँ, मैं गलत हूँ, मैं गलत हूँ। एकर से एक ठन इंसान होत होए आप गलत नहीं होत हो, फिर हमन ला जरूरत है ई मान लेना, जब हमर व्यवहार सही नो हे। पहली पतरस 2:1 कहिथे, "ते चुने होए वंश हव, राजपदधारी, याजक के समाज, एक निजी प्रजा, अपन अद्भुत ज्योति ह बलाए हे।" मैं सोचथों, हमन ला अपन आप से हर समय पूछे ल चाही कि मोर हृदय में का है। आप ला पता है, मैं रुक नहीं सकथों कि परमेश्वर मोला कुछ बाहरी कार्यक्रम में इस्तेमाल करे, फिर भीतरी तौर ऊपर परमेश्वर के सेवा झन करना। एकर ई मतलब है कि कोनो इंसान नियमित कलीसिया जाथे हर रविवार, और फिर भी अपन मन में बड़ सोच विचार वाले ख्याल रखथे, और परमेश्वर ला सच में हमर हृदय के परवाह है। वो बस एक ठन बाहरी प्रदर्शन नहीं देखत हे। फिर वो खोजथे कोनो अइसे ला जेकर हृदय सही अउ बने होए। शायद आप ई सेवकाई के हिस्सा बने ल चाहत हो, जे फरक लावत हे, अउ आप ला कतेक लोग मन पूछही, अउ सच म आप ला पता नहीं है, आप ला कोती देना है। आप ला पता है, मोला मालूम है कि आप शायद हर जगह में दे नहीं सकथो, जिहाँ पर लोग मन आप ला आर्थिक रूप में सेवकाई से जुड़वाए ल चाहत हे। तो शायद मैं आप ला थोड़किन सुझाव देवत हूँ, आप ला दे बर कैसे एक ठन निर्णय लेना है। सबले पहली प्रार्थना करो, अउ हर सेवकाई के फल ला देखो, जेकर आप मदद करे ल चाहत हो। देखो कि उ बने फल देवत हे। अउ मैं आप ला प्रोत्साहित करे ल चाहत हूँ कि आप इही चीज करो, जब आप हमर सहभागी बने के सोचथव। वेब ऊपर हमन ला देख लेव अउ सेवकाई के फल ला देख लेव, कतेक जिनगी एकर, जेकर हमन छुए हव। पूरे दुनिया में कुछ अउ चीज हे, जेकर हमन ला देखे ल होही अउ दे के बात आथे। मैं मानथों हमन ला उहाँ देना है, जिहाँ हमन ला खवाए जाथे। तो हमर टीवी कार्यक्रम जे सीख आप ला एकर से मिलथे, आप ला सच म खवाथों अउ आपके जीवन म फरक लावत हे, तो मोला लगथे सहभागी होना बने है। मोला अतका पता, जब हमन सहभागी होके जुड़थन, हमन बड़ कुछु कर सकथन, जतका कि हमन खुद नहीं कर सकथन। तो मैं प्रार्थना संग आप ला कहथों कि आप सोचो कि आप सहभागी बनो अउ अपन सहभाग म सक्रिय रहो। मैं हमेशा लोग मन ला सुरता देवाना चाहत हूँ कि जे रहे चीज हमन एक घाव करथन, ओकर से हमर जीवन म फरक पड़थे। फिर जे सही चीज हमन हर समय करत रहिथन, मैं ह खुद ला इहाँ रखे हूँ रोजाना आप बर, अउ मैं पूछथों कि आप ओकर हिस्सा बने ल चाहू, जेकर बर परमेश्वर ह हमन ला बलाए हे। परमेश्वर आप ला आशीष देवय। आप शायद कभू नइं जान पाहू कि आप जॉयस मायर मिनिस्ट्री बर कतेक महत्वपूर्ण हवा। हमन आपके कदर करथन अउ अपन मितान अउ साथीदार मन के शुक्रगुजार हवन, जिकर वजह से सारा दुनिया म सेवा करना मुमकिन होइस। हमन मिल के भूखा मन ला खवाथन, गरीब मन ला कपड़ा अउ देश ला सुख समाचार पहुंचाथन। कृपया हमर मन से संपर्क करव या आज ही jmmindia.org म आवव अउ हमर साथीदार बन के, जइसे हमन सारा दुनिया में मसीह के प्रचार करत हन, आप मन भी ये सेवा कार्य करव।